अगर आप भी चाहते हैं कि ऋषि यादव म्यूजिक का ऑडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो लाल बटन को दबाकर चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन दबाना ना भूलें। ऋषि यादव प्रेजेंट। हेलो कौन पहचानत नहीं खूब। अच्छा तू बारा हम बानी एगो काम राकेश शंकर तारा घर के बगल वाला ग्राउंड में आई बानी ना लॉकडाउन चलता। सोना मान जाओ ना आई ला बानी मिले खाती गोरिया आबो ढेर दिन भइल बाबे देर ना लगाबो हमर दास लखो जानू मान जाओ आई ला बानी मिले खाती गोरिया आबो ढेर दिन भइल बाबे देर ना लगाबो खाना बनी तोहरे ग्राउंड में नन्ना ले बचमा लॉकडाउन में हम आइब ना राजा हो ग्राउंड में। नन्ना ले बचमा लॉकडाउन में ना खाली कोरे में धरो आ जाओ प्लीज। लॉकडाउन में रिकॉर्डिंग बाय नंदलाला राकेश शंकर। जानी ले हम खूबे तहरा रहन के मिलब तो करब तू अपने हो मन के। हम छुछुनर ना होइए जानू ना तो सुनर वाला का जानी ले हम खूबे तहरा रहन के मिलब तो करब तू अपने हो मन के। कहतानी गोरी तवन मानो ना बात हो मैंने टाइम वापर कर जान तू घात हो तोरे चलते गनी ना हम टाउन में नन्ना ले बचमा लॉकडाउन में हम आइब ना राजा हो ग्राउंड में। नन्ना ले बचमा लॉकडाउन में सैनिटाइजर लगा के ले ले 98 078 38504। लॉकडाउन में राकेश शंकर। रिकॉर्डिंग बाय नंदलाला समस्तीपुर। तोहरे ई धन हबे राखब हो सींच के भागी कोरोना माता खाली ह खींच के। तो काहे ललचात करू बताओ तोहरे ई धन हबे राखब हो सींच के भागी कोरोना माता खाली ह खींच के। मन बावे खाए के गोरिया हो कइले होई खराब गोरी धइले हो धइले छोटू पंकज के खराउन में नन्ना ले बचमा लॉकडाउन में हम आइब ना राजा हो ग्राउंड में। नन्ना ले बचमा लॉकडाउन में हर छोटा www.siviyada.com